Ashwini पिता पवित्र आत्मा के वरदान से। तो हेलो गाइस, सब मन के मोर बाट से जय जीशु और गुड मॉर्निंग सब मन के। और जैसे ना आशा करन सबार स्वास्थ्य मस्त रहबा और मैं भी मस्त हूँ। और डेढ़ करन तो निकल जाओ, रेडी सेडी हो जाओ। और मोर वीडियो मोर चैनल में तोहरे मन के स्वागत करत हो। बनल रहा वीडियो। 15 से 17 तक। यीशु ने अपने शिष्यों से कहा, "यदि तुम मुझे प्यार करोगे तो मेरी आज्ञाओं का पालन करोगे। मैं पिता से निवेदन करूंगा और वह तुम्हें एक दूसरा सहायक प्रदान करेगा, जो सदा तुम्हारे साथ रहेगा। वह सत्य का आत्मा है, जिसे संसार ग्रहण नहीं कर सकता, क्योंकि वह उसे ना तो देखता और ना पहचानता है। तुम उसे पहचानते हो।" ई पवित्र दीपकरण संस्कार में हमरे मन के ये दिलवाए ईश्वर कि उकर सपना है कि हमरे सोब मन ईश्वर के आत्मा के द्वारा पूरा सहेल जा। पुराना व्यवस्थान के तैयार यह है कि ईश्वर घड़ी घड़ी इजरायली मन के ये करवाएं कि वो अपन आत्मा के भेज देवाएं और उनका आत्मा के द्वारा वो हमने मन के नया जीवन देवाएं, एक नया सृष्टि बनावाएं, एक नया मनमा बनावाएं, ईश्वर के प्रजा के और एक बेर अपनावाएं। ओकर लगिनाई दूसरा पार्ट में सुन ली, संत पेत्रुस वह पेंतेकोस के दिन घोषणा करें कि ईश्वर अपन विधान के अनुसार जो ईश्वर इच्छा के रहाई, उकर अनुसार मसीह के दुनिया में भेजलाई, प्रभु यीशु मसीह के, जेकर द्वारा वो खोजाइरी करन हमरे मन के और उकर द्वारा हमरे मन के पाप क्षमा करे, कारण कि मनवा ईश्वर से दूर चल जा रहे, कारण कि मनवा के हृदय कठोर बन जा रहे। उकर लगी प्रभु यीशु ख्रीस्त के उकर अनिवार्य है, जैसे दूसरा पार्ट में सुन ली, संत पेत्रुस कहे यहूदी मन के कि विधान में लिखल रहे कि स्वर्ग से रहा का द्वारा ईश्वर बहुत चिन्ह चमत्कार दिखालाई और वह विधान जे ईश्वर के योजना रही कि वो वहां पर लगिन अब हमार सब पाप मन के लेके वो क्रूस में मर जवान। मनवा के रहे दशा रही कि मनवा के नीचे लग और ओहे के संत पतरस कहें, तोहरे मान के माइर मोराला, विजातीय मन के हाथ में सोईब दिला, लेकिन प्रभु ईश्वर के पुनर्जीवित कर लाए और पिता के देहने ओर बैठकर हम लगे विनती करे और जे आत्मा उक्के में दे रहा है, वह आत्मा के हमरे आई प्रदान की रहे, जेके तोहरे मन सुने परा थी और जेके तोहरे मन देखे परा थी। यह आत्मा के जीवन के बारे हमरे मन पहला पाठ में सुन ली। इसायाह नबी के द्वारा वह प्रभु यीशु ख्रीस्त लगी भविष्यवाणी है और वो भविष्यवाणी हमर लगी सोप कर लगी इजरायली और हमर चुने हुए प्रजा मन लगी लेके। इसायाह नबी कहें, प्रभु के आत्मा मोर में चाहे रहे और मोके अभिषेक गिरे। यह के प्रभु यीशु ख्रीस्त के परिचय और यह के हमर हो परिचय, जिके ऐसे दूसरा पाठ में पढ़ ली पेंतेकोस के परिचय, जहां हमरे मन के पवित्र आत्मा से परिपूर्ण करना, जे मन कर में विश्वास करना, प्रेरित मन के दलाई, कारण कि प्रेरित मन के तैयारी करना 40 दिन तक पुनरुत्थान के पीछे वो मन के 40 दिन तक दिखाई दिलाई, वो मन के विश्वास में पुख्ता बना लाई, जेकर से वह विश्वास के द्वारा मन धार्मिक मानल दिया जबाए और वह विश्वास के द्वारा मैं क्षमा प्राप्त करी, कारण कि वह विश्वास प्रभु यीशु ख्रीस्त के। दुख भोग, क्रूस, मरण, पुनरुत्थान के द्वारा, वह विश्वास जेका द्वारा है विधान के द्वारा हमरे मन के ईश्वर चुने और नया प्रजा बनाए, जेके एजेकियल नबी के द्वारा ईश्वर कही रहा है कि मैं मोर मनवा मन के मैं वापस बुरा घुराए लगबो। उमन जहाँ बिखेर जा है, जहाँ चितिचान हुई जा है, जहाँ दूर चल जा है, जे मन विश्वास नहीं करें, जे मन मूर्ति पूजा के अशुद्धता से मन इस मौत से दूर चल जाए, ऊ मन के मैं घुराए के लाए मौत खुद ऐज हो। उसने हमर मनवा के परिस्थिति है, हमरे विश्वास में कमजोर हो जाएला, लेकिन ये करवाए हमरे जहाँ कहीं भी रहा, कुछ में परिस्थिति में क्यों नहीं रहा, प्रभु हमरे के यो नहीं छोड़े, हमरे मन के सब कान घरे घरे बुलावा देवे, जेकर से हमरे मन क्षमा प्राप्त करा वह प्रभु यीशु ख्रीस्त के द्वारा और उनका द्वारा पवित्र हुआ। वो कहे मैं तोहर हृदय के कठोरता अशुद्धता के मैं वो अशुद्ध के पवित्र करबो और तोहरे मन के मोर आत्मा के रख देबो, जेकर से तोहरे मन मोर संहिता के अनुसार चलबा। जेके सुसमाचार में सुनली, यदि तोहरे मन मोके प्यार करल भले मोर आज्ञा के पालन करबा, उसने ही वो आत्मा के यदि हम ईश्वर देवे हमने मन वही उकर आज्ञा के पालन करें, जेकर से उसका द्वारा जाने कि वो हमारे ईश्वर है और हमने मन कर चुने हुए प्रजा की। इसके पहला पाठ में हमने प्रत्यक्ष रूप से सुन ली, तुम कहलोगे प्रभु का सेवक और चुने हुए प्रजा, हमर नाम। Yeah. पवित्र आत्मा के वरदान की मोहर लगी। आपको शांति। Yeah. वो तो वास्तव में पवित्र है, सारी पवित्रता का स्रोत है। हम तुझसे प्रार्थना करते हैं कि उपहारों को अपने आत्मा के संपर्क से पवित्र कर दे। ये हमारे पवित्र शरीर तथा रक्त बन जाए। जब वे स्वेच्छा से मृत्यु के सौंपे गए, तुझे धन्यवाद दिया और रोटी तोड़कर उसे अपने शिष्यों को देते हुए कहा, तुम सब इससे लो। अपनी सेवा करने का सौभाग्य प्रदान किया है। हमारा नम्र निवेदन है कि हम सब ख्रीस्त का शरीर किधरे यहाँ वे फिर सब कह दे और मेरी आत्मा चंगी हो जाएगी। Yeah. जय पिता पवित्र आत्मा के द्वारा आप लोगों को नया जीवन दिया है और अपने दत्तक संतान बना लिया है। वह आपको अपने पितृ प्रेम के योग्य बनाए रखे। ईश्वर का एकलौता पुत्र आप लोगों को आशीर्वाद प्रदान करे। उसने वचन दिया है कि सत्य का आत्मा कलीसिया में सदा विद्यमान रहेगा। वह शक्ति दे कि आप लोग दृढ़ता पर और सच्चे विश्वास की घोषणा करते रहें। पवित्र आत्मा आप लोगों को आशीर्वाद प्रदान करे। उसने शिष्यों का हृदय अपनी प्रेमाग्नि से प्रज्वलित किया था। वह सबको पापों से मौत करके ईश्वरीय आनंद के राज्य में पहुंचा दे। आशीर्वाद आप लोगों को प्रदान करे परमेश्वर सर्वशक्तिमान, पिता और पुत्र और पावन आत्मा। जय ख्रिस्त की प्रेम और सेवा में जीवन बिताए। हे सुखाची पवित्र हृदय विशेष सूचना यहाँ तो निशा मुझसे सब सिरा गला। ओकर बाद से फोटो कर रहे हैं, फोटो होते हैं आदमी मन, कितना भयंकर भीड़ है और फोटोग्राफर माने देखा कितना जोर है और आदमी में देखे के मान भी कितना जोर है, देखा था तो कितना मजा लगा था। देखा फोटोग्राफर आगे पीछे खचा खींच कसम कस बहुत ज़्यादा से संख्या में फोटो कराते हैं। आजकल फोटो है ट्रेंड है के, ठीक है। छोड़ी छुआ मन आगे फोटो होले, ओकर पाछे छोड़ा छुआ मन एखन फोटो होते हैं, देख सकल छोड़ा छुआ मन लाइन लग रहे हैं, ओकर पीछे एखन और ज़्यादा भीड़ है, छोड़ा मन लगी छोड़ी लगी। सो गाइस तो फोटो फोटा सब लेकर थे आदि माने अपन अपन छुआ मन के भेंट भी करत हैं और भेंट भी होत हैं। तो मोर चैनल में नवा है तो लाइक सब्सक्राइब शेयर कर दबा गाइस। और सावना मरा पारिस में रहे 158 जन, 158 जन रहे, बहुत संख्या में रहे। डिनेरी में से सावना पारा पारिस ज़्यादा रहे। देख सकला। तो दोस्तियान सब ख़त्म कर रहे हैं चल के। देखा पीछे भी, देखा पीछे। बाजार देख सकला, बाजार गेड़ करान कर बाजार।